डीजे सुमन मलंगिया मधुबनी। अभी आप सुन रहे हैं सुमन मलंगिया एंटरटेनमेंट के माध्यम से। जिंदगी भइल खराब पिए के पहरी शराब याद आवेला चेहरा बार बार उनकर पियावा से पहिला मुलाकात बा हमरा जान के आज सुहाग रात बा हमरा माल के आज सुहाग रात बा। सनहिया रिकॉर्डिंग स्टूडियो कटसा। डीजे सुमन डीजे सुमन मलंगिया मधुबनी। डीजे सुमन मोबाइल नंबर 8882452308 है। के सोरह सिंगार बैठल होई है सेज घूंघटा उठाई थोड़ा शर्माई खिंचवाई है इमेज के सोरह सिंगार बैठल होई है सेज घूंघटा उठाई थोड़ा शर्माई खिंचवाई है इमेज काठी करी कहाँ जाए कुछो ना बुझात बा काठी करी कहाँ जाए कुछो ना बुझात बा हमरा जान के आज सुहाग रात बा हमरा माल के आज सुहाग रात बा उनकर पियावा से पहिला मुलाकात बा हमरा माल के आज सुहाग रात बा। डीजे सुमन Presented by Unique Films. Unique Films. Unique Films. सनहिया रिकॉर्डिंग स्टूडियो कटसा। अब के करा से कहब हम बतिया अपना दिल के भूल जइहे सोनू के पियावा से ऊ मिल के पियावा से अब के करा से कहब हम उज्जवल बतिया दिल के भूल जइहे लाल देव के पियावा से ऊ मिल जज दीपक दीवाना के बुरा हालात बा जज दीपक मंज के बुरा हालात बा हमरा जान के आज सुहाग रात बा हमरा माल के आज सुहाग रात बा उनकर पियावा से पहिला मुलाकात बा हमरा माल के आज सुहाग। डीजे सुमन मोबाइल नंबर 8882452308 है।